नमस्कार दोस्तों, आपका झारखंड कोचिंग क्लासेस के यूट्यूब चैनल में स्वागत है। आज हम लोग तोतोनोनो डिटेल वाइज कहानी देखने और माइंड मैप से रिवाइज करने के बाद इसका एमसीक्यू को देखेंगे और यहाँ पे आपको बहुत ज़्यादा एमसीक्यू देखने को मिलेगा। जैसे कि आप थंबनेल में देख भी चुके होंगे, लगभग 60 प्रश्न आपको यहाँ पे देखने को मिलेंगे। अगर इस वीडियो को आप अंत तक देखिएगा तो ये जो कहानी थोड़ा कॉम्प्लेक्स हो गया था आपको समझने में, वो और भी आसान हो जाएगा, क्योंकि जब भी हम यहाँ पे क्वेश्चन का आंसर आज बताएंगे तो स्टेटमेंट को भी हम पढ़ने का प्रयास करेंगे, ताकि आपको कहानी और भी बेहतर तरीके से समझ में आ जाए। कहने का मतलब जो निबंध है, कहानी हम बोल रहे हैं, निबंध जो है और भी बेहतर तरीके से समझ में आ जाए। तो चलिए, देर न करते हुए सबसे पहला जो प्रश्न है उसको हम लोग देखते हैं, जो कि सब सीधा सीधा प्रश्न पूछा गया और इसका आंसर हम को लगता है सभी को पता होगा कि तोतो नोनो निबंध के लेखक के है? प्रभुदयाल, रामदयाल, कर्मदयाल और दीनदयाल। तो रउरा मन के पता हुई, इकर जे आंसर हुई से कर्मदयाल हुई। अब दूसरा जे प्रश्न है, सेकर से हमनी एक एक करके समझे कर प्रयास करब ई कहानी के भी, मतलब प्रश्न कर उत्तर भी रउरे के बताल जाए और कहानी के भी तनी तनी जे कहानी कर जे मुख्य एक तरह से कह सकीले लाइन है के, से के भी हम पढ़ के बताब, ताकि ई जे आंसर है रउरे मन के एकदम दिमाग में छप जाए और इके रउरे मने नहीं भूलाबा। तो सबसे पहले है प्रश्न यहाँ पूछल जाए है, से के देख लीला, ओकर बादे एकर आंसर के देखब। तोतो नोनो, सॉरी, मनुख कर तुलना लेखक तोतो नोनो निबंध में कौन कर्मयोगी से कैर है? गांधी से, बुद्ध से, दुइयो से, ए और बी और केकरो लखे नहीं। तो हम एगो स्टेटमेंट पढ़ा थी और हम रउरे मन के पहले कहा थी कि ई वीडियो थोड़ा लंबा जाए, क्योंकि हम स्टेटमेंट के पढ़ते जाओ और रउरे मन के तनी सुन हियाँ बताए कर प्रयास करब कहानी के भी, ताकि कहानी जो है रउरे मन के अगर जे डिटेल वाला वीडियो है ओकर में थोड़ा भी अगर कंफ्यूजन हुई तो हियाँ वो कंफ्यूजन दूर हो जाए। तो सबसे पहला जे अगर किताब रउरे मन जगह हुई तो किताब खोल लेबा तो और भी आसानी हुई हम जे बताती से के समझे में। तो जो पहला लाइन है से कहेला, हाँ ए मनवा अकबका लजाओ भेकभेकाओ मैत मुड़ नेवाओ तोलोंग छिड़हा कराया पिंधा चेथरा छिरहा पगड़ी धारा हरवाहा एकला नखे गांधी और बुद्ध रंग निष्काम कर्म जोगी है। तो रउरे मन के हिया दिखत हुई किताब में अगर सामने हो तो गांधी और बुद्ध रंग निष्काम कर्म जोगी है। तो हिया पूछल जाए ओहे ने कि निबंध में कौन कौन कर्म जोगी कर हिया चर्चा कए हैं? तो गांधी और बुद्ध। तो ई तरी हिया जे है दोनों कर चर्चा आहे, तो हमनी कर आंसर जे हो जाई सी हो जाई, यानी ए और रउरे कर बी। ओकर बाद जे दूसरा प्रश्न है से कर जे है वो आंसर हमनी कर देखे कर प्रयास करब। तो नोनो निबंध में जोतुन जोते वाला धरती माए से कैसन नाता जोड़ेला? बुचू कर, भैया कर, बेटा कर, ऊपरे देवल सभे कर। तो चला, इके सबसे पहले हमनी पढ़ी ल, ओकर बादे एकर आंसर रउरे मने ही बताए देबा। तो कहत है, हिया सेंटेंस है, जोतुन बरत से बुचू भैया बेटा कर नाता जोर धरती माए कर छाती में रेंघा खींचा थे। तो जोतुन जे है से का करत है? बरद से बुचू भैया बेटा कर नाता जोड़ कर धरती माई कर छाती में रेंघा खींचा थे। तो रउरे मन बतावा, यहाँ बेटा भी आवत है, बुचू भी आवत है और भैया भी आवत है, तो एकर आंसर का हो जाए? आंसर डी हो जाए। तो यह तरी रउरे मन के हम बताए का प्रयास करब अंत तक। तो वीडियो का अंत तक देखा, एक कहानी भी याद हो जाए और बहुत सारा प्रश्न कर जे आंसर है से भी रउरे मन के याद हो जाए। अगला प्रश्न यहाँ हमने देखा थे, जो कि प्रश्न जो है वो है चौथा नंबर। तोतो नोनो निबंध में लेखक कर्मदयाल ततः नमः कर का अर्थ बता है? तो चला, हमनी चार ऑप्शन पहले पढ़ लीला। पहला है प्रेम, दूसरा है खुशी, चौथा है, तीसरा है जोहार और चौथा है कुछो नहीं। तो अब हम पढ़ा थी एगो लाइन जो कि रउरेकर किताब में देवल है, तोतो नोनो नहीं तत् नौ तत् नमः उके जोहार करत है। तो तत् नमः उके का करत है? जोहार करत है। तो एकर आंसर का हो जाई? ऑप्शन सी, यानी कि जोहार। उकर बादे अगला प्रश्न हमने देखा थी। अगला प्रश्न है, संस्कृत कर प्राचीर शब्द आज नागपुरी में का बन जाहे? पचरी, पंचर, फचरी, पाचर। तो सबसे पहले फिर से एक स्टेटमेंट हम पढ़ा थी जो कि किताब में देवल है, उकर बादे इकर आंसर रउरे मन भी बतावा और हम भी तो यहाँ बताबे करब। तो अगला लाइन है, संस्कृत कर प्राचीर शब्द बदलते बदलते आज नागपुरी में पचरी बन सकेला। तो तत् नव आया तत् नमः अगर तोतो नोनो बन जाहे तो अचरज कर कोनो बात नखे। तो हिया जे है का बन जाहे? कहा थे पचरी। तो नागपुरी में जे संस्कृत कर प्राचीर शब्द है से का बन जाए है? पचरी बन जाए रहे और तत् नव या तत् नमः जे है उ तोतो नोनो बन जाए है। कर्मदयाल जी इके अपन निबंध में बताए लायक रहे। अब अगला प्रश्न के हमनी देखा थी, जे है के सातवां नंबर कर, छठा नंबर का प्रश्न। नागपुरी शब्द में पचरी कर साधारण अर्थ का हवेला? भारत, भीत, भितमाक्षी और पंचर। तो ई जो है किताब में रउरे के नहीं मिली। इकर अगर गूगल भी रउरे मने करबा तो पता चली पचरी के कर बने, प्राचीर कर। तो जे किला होवेला, उकर सुरक्षा ले एक तरह से घर होवेला ना, तो किला तरी बनावल जाएला, चार दीवारी से के हमनी प्राचीर कही सकीला। तो हिया जे हो जाई, एकर आंसर भीत हो जाई, ऑप्शन बी। अब अगला प्रश्न जो है सातवां नंबर, उ कहत है, तत नव या तत नमः शब्द कर आधुनिक रूप का बनल है? तता, तता, तती, तोता, तोतो नोनो, नोनो तोतो। तो एखन जे सेंटेंस रौरे मन के पढ़ के बताली, वही सेंटेंस में लिखल रहे कि प्राचीर शब्द जे है पचरी बन सकेला, तो तत नमः या तत नव जो है उ का बन जाए है? तोतो नोनो बन जाए है। तो इकर में कोई अचरज कर बात नखे। तो ऑप्शन सी जो है इकर आंसर हो जाए। अब अगला प्रश्न है से कि हमने हिया देखा थी। अगला प्रश्न हिया पूछल जाए है कि तोतो नोनो निबंध कर अनुसार डाल्टनगंज शब्द कर बदले रूप का आहे? मतलब डाल्टनगंज अब बदल के का रूप कर हो जाए? लालगंज, लालटेनगंज, लमटेनगंज और लपतागंज। तो इकर जे आंसर हुई से के बताई से पहले हम हिया जे है एक सेंटेंस है से के पढ़त ही, जे रउकर किताब में है। ओकर बादे रउरे मने इकर आंसर कमेंट भी करके बता सकेला या हम तो हिया बताबे करब। देखा, सेंटेंस इसलिए पढ़त ही क्योंकि इकर से बहुत सारा प्रश्न बन सकेला। तो कुछ कुछ प्रश्न तो हिया है, अगर हम सेंटेंस पढ़त ही तो रउरे मन के और भी दो चार गो फैक्ट जो है पता चल जाए। तो जैसे हिया लिखल है कि हिया लखनऊ नखनऊ बन जाए, डाल्टनगंज लमटेनगंज बन जाए, औरंगाबाद नौरंगा बनेला। तो संस्कृत कर ततनव या ततनमः कर हमर नागपुरी में बदलते बदलते ऐस तोतो नोनो हुई है, तो कोनो दोष न के, मुदा जाने के चाही ई बनिया मनेवा कर आदि मंत्र है, वेद ऋचा से ढेर पुराना। तो इस सेंटेंस में ही देवल है, लखनऊ के बारे में देवल है, उकर नाम चेंज हो जाए है, डाल्टनगंज कर नाम देवल है, उकर नाम चेंज हो जाए है और औरंगाबाद कर। तो यहाँ तो एगो सवाल पूछे, लेकिन पूछे वाला तो इकर से दूसरा सवाल भी पूछ सकेले। खन डाल्टनगंज पूछ चुके, लखनऊ कर बारे में भी पूछ सकेला, औरंगाबाद कर बारे में। से हम यहाँ सेंटेंस के एखन ई चैप्टर में पढ़ देवत ही। तो यहाँ का देवल है कि ही लमटेनगंज बन जाए, यानी कि ऑप्शन सी जो है इकर सही हो जाए। अब है नवा प्रश्न। नवा प्रश्न कहते, तोतो नोनो शब्द बनिया मनवा आदिवासी मन कर का है के? तो गीत है कि मंत्र है कि पहेली है कि मुहावरा हो के? तो रौरे मने एखन तुरते अगर सेंटेंस के ध्यान पूर्वक सुन हुआ तो एकर आंसर रौरे मने जानत होबा। एखन हम पढ़ ली कि मुदा जाने के चाही ई बनिया मनवा कर आदि मंत्र है, वेद ऋचा से भी ढेर पुराना। तो बनवा मनवा कर ई का है के आदि मंत्र। तो ई का हो जाए? ऑप्शन बी, यानी कि मंत्र हो जाए। फिर अगला प्रश्न है, यानी 10वां प्रश्न है, बनिया मनवा कर आदि मंत्र तोतो नोनो कौन किताब मन से पुराना आए है? वेद कर ऋचा से, गीता से, बाइबल से और महाभारत से। तो यही लाइन में लिखल है, बनिया मनवा कर आदि मंत्र है, वेद कर ऋचा से भी ढेर पुराना। तो इकर जे आंसर हो जाए, वेद कर ऋचा हो जाए। अब अगला जे प्रश्न है 11 नंबर से के अब हमनी देखा थी। उम्मीद करीला कि जे हम समझाए लागी, रौरे मन के समझ में आवत हुई। अगला प्रश्न है, कबीर कर निर्गुनिया खंजड़ी यानी कि बाजा लखे का हर बाजेला? गाधा, नाथा ज्योति, बाजा, रेलगाड़ी और सिटी। तो चला अगला सेंटेंस के पढ़ा थी। कहते, कबीर कर निर्गुणिया खंजड़ी रंग नाथा ज्योति बाजेला टांगड़ टिंगोड़। तो हिया का बाजा थे? नाथा ज्योति। कर आंसर हो जाएगा नाथा ज्योति। अगला है, तोतो नोनो निबंध में नाथा ज्योति का लखिए बाजेला? तो एखन तुरते सुनला रौरे मने, तो उम्मीद करीला एकर आंसर रौरे मने जानत होबा। टंग टुंग, टिंगिड़ विंगिड़ और टांगड़ टिंगोड़ टिंग टिंग। तो एकर आंसर का हो जाए? टांगड़ टिंगोड़। काहे कि एखन हम पढ़ ली, रौरे मने सुन होबा, कबीर कर निर्गुनिया खंजड़ी रंग नाथा ज्योति बाजेला टांगड़ टिंगोड़। तो ई तरी रौर किताब में लिखल रहे और इकरे से यहाँ प्रश्न बनाल जाए। अगला प्रश्न है, यानी कि 13 नंबर प्रश्न है, तोतो नोनो निबंध में का हर वसुधा के फाइर के फसल में फर फूल लगाएला? ट्रैक्टर, घाना, फार और शाबल। तो चला हिया हमनी पढ़ा थी, का हर जे है वसुधा के जोइत के हिया अथी लगा थे। तो हिया कहा थे कि अगला सेंटेंस है यहाँ, या सेंटेंस हम ई पेज जो है, पेज नंबर 115 का सबसे लास्ट पेज के हम पढ़त ही। बोलत है, धरती माई के जोहार करके सीता कर जनक सेता में फार साइज तत नमः कह के करते हैं आदि मंत्र पहिल दाव करके होई और सब देखैया फूल बरसैया थप थपाए थपरी बजाए होबे। तो इकर जे आंसर हो जाई, स्पष्ट तो यहाँ से अथी नहीं पढ़त है, लेकिन फार जनक सेता में फार साइज साइज तत नमः करत है, तो ओकर से समझ में आ जाए कि ई केकर से जोते लायक है, तो फार से जोते लायक है। तो इकर जे आंसर हो जाए, यानी कि जे 13 नंबर होए, सेकर जे आंसर हो जाए, वो हो जाए ऑप्शन सी। चला, तो ऑप्शन सी के हमने हिया आंसर मान के चला। अब अगला प्रश्न है, जो कि 14 नंबर है, से के हमने देखा थी। थोड़ा धैर्यपूर्वक देखबा तो समझ में आई और एकदम अकबकाबा तो समझ में तो तनी सुन दिक्कत हुई समझे में। हम धीरे धीरे करके बताए कर प्रयास करत थी। लेखक कर अनुसार दुनिया कर सबसे पहिल बड़ क्रांति का रहे? गवैया बने ले कुरिया बनाए, खेती बाड़ी करे, फार बनाए, धान रोपे के लिए खेत, खेत क्या है, बनाए। अब हम यहाँ एक सेंटेंस फिर से पढ़ा थी, जे रौरे मन कर पेज नंबर 115 में ही देखेले मिले किताब में। दुनिया कर पहिल बड़ क्रांति उ दिनालक जब बनिया मनवा गवैया बनिक ले डांडे बनाई हुई छोट कुरिया। तो बनिया मनवा मतलब हिंदे हुंदे जे बनिया बन चले मन, उ का हुई, बड़ क्रांति उकर में आलक जे दिन उ एगो जंगल के साफ करके गांव तरी बसालक, कुटिया बसालक, कुरिया बसालक, घर बसालक से दिन। तो कौन एकर आंसर हो जाए? गवैया बने के लिए कुरिया बनाए। जहिया आदमी या बनवा मनिया जो है, बनिया मनवा जो है, बनालक एगो घर अस्थायी रूप से बसेले, से दिन बहुत बड़ क्रांति हमनी के देखे के लिए मिलक, से के करम दयाल जी अपन निबंध में बताए। अब क्वेश्चन नंबर जो है 15, से के हिया हम बताए कर प्रयास करत थी। चला, रौरे मन के ऐप में भी क्वेश्चन, अब धीरे धीरे हम ऐप बन जाए। अगर रौरे मन के नहीं पता हुई तो रौरे मन के बता थी कि ऐप बन जाए, हमनी कर डाउनलोड कर लो। एखन धीरे धीरे उसमें नया नया चीज हम ऐड करत थी। एखन प्रोसेसिंग में है, तो एखन कोई कोर्स जो है परचेज रौरे मन नहीं करबा। वहाँ पहले देख लेवा का का है, 2-4 दिन हुए देवा, फिर हम अनाउंसमेंट करब कि कोर्स क्या है, क्या नहीं। एखन एट रैंडम हुआ एक सैंपल टाइप से सारा चीज जो है हम डाले लाएगी। ओकर बाद जब वो फाइनल हो जाए, ओकर बाद हम वहाँ से जे अगर कोई परचेजिंग वाला कोर्स है तो ओके परचेज कर सकेला, फ्री वाला मटेरियल है तो के रौरे मने देख सकेला। तो प्ले स्टोर से रौरे मने जेसीसी, मतलब झारखंड कोचिंग क्लासेस का शॉर्ट फॉर्म के लिख लेबा जेसीसी, ओकर बाद लिखबा झारखंड कोचिंग क्लासेस, तो ऐप मिली। ऐप कर लोगो तो रौरे मन के एखन चैनल से जुड़ल ही तो पता होबे करी, तो लोगो दिखी, ओके रौरे मने डाउनलोड करके रखा। और धीरे धीरे जे परिवर्तन हुआ थे या हुआ मटेरियल एखन तो जे पहले से हमनी कर है यूट्यूब में से के ओके डाल देवत थी, धीरे धीरे हुआ स्पेशली नया नया चीज रौरे मन के देखेले मिली, जे कि यूट्यूब में देखेले नहीं मिलत रहे। तो चगला अगला प्रश्न के देखा थी। तोतो नोनो निबंध में लेखक कर अनुसार जखन अखंड बंद की काइट छोई हर से तोतो नोनो जैसन मंत्र पढ़लक तो देखैया का करलक? फूल बरसालक, थपरी बजालक, थपथपालक, ऊपरे देवल सबे। तो फिर 115 कर बादे रौरे मने चल जावा 116 पेज नंबर और हुआ हम जे पढ़ रही से के फिर से रिपीट करत थी। जनक सीता में फार साइज तत नमा करते हैं कई करते हैं, फिर है टंगर टुंगुर करके आवाज देवेला, आदि मंत्र के पहिल धाम कर हुई, सब देखैया फूल बरसाए, थप थपाए, थपरी बजाए होबे। तो का कर होबे? फूल बरसाए होबे, थपरी बजाए होबे, थप थपाए होबे, यानी कि इकर जे आंसर हो जाए उ सब हो जाए ऊपरे देवल सभे। इकर आंसर हो जाए ऑप्शन डी हो जाए। तो ई तरी 15 कर आंसर जो हो जाए वो डी हो जाए। अब अगला प्रश्न है, तोतो नोनो निबंध में लेखक जगमग और चकमक कर चकाचौंध में मनुख के कैसन रूप की बता है? बौराल, मातल छितराल, बेड़ाल, ऊपर देवल सब है। तो फिर से हिया पढ़त ही, कहत है, जगमग चकमक कर चकाचौंध में चौंधियाल, बौराल, मातल छितराल, बेड़ाल दुनिया में दुनिया ट्रैक्टर कर पुर्जा की मनवा इखनो हाथ जोड़ के हृदया में हाथ धर के करत ही तत नमा। तो ई भी पेज नंबर 116 में है और मैंने देखा था, तो बौराल भी बता थे, मातल छितराल भी बता थे, बेड़ाल भी दिखा थे, यानी कि 16 कर जे आंसर हो जाए हमनी कर ऑप्शन क्या हो जाए? डी हो जाए, यानी कि 100 हो जाए। तो अब 17 नंबर के देखा थी। 17 नंबर के थोड़ा सा ऊपरे करा थी। चला, तो 17 नंबर भी यहाँ है। लेखक तोतो नोनो निबंध में बरद छोरिक पेरा खियाइक पियाइक हर नारक के का बताए हैं? गीत, मजाक, तपस्या और शोभे। तो फिर से हम अगला लाइन पढ़ा थी। ई का तपस्या पहर बीतत है, रात बीतते गुहार से बरद छोइर माचा से पोरा दुहेर खियाए पियाए के हर नारत है। तो ई का तपस्या पहर बीतत है, तो ई का हो जाई? तपस्या हो जाई। ओकर बादे। निबंध तोतो नोनो में मनवा कौन गच कर हेठे ढलंगेला और थाकल जीव की सथुआएला? आंबा गच, जामुन गच, तेतर गच, पीपर गच। तो फिर एक सेंटेंस पढ़ा थी, कहथे बोथल बात खोटल साग में मरचई खोइट खाए पहिनत पी रिंगचिंगिया फूलल तेतैर फेड़क हेठे निर्दंड ढलंग थाकल फेदाल जीव के सथुआएला। तो हिया कौन गच कर उल्लेख हुई है? तेतर फेड़क हेठे। तो हिया कौन सा गच है? तेतर गच। तो ऑप्शन सी कर का हो जाए? आंसर हो जाए। फिर से अगला प्रश्न देखा थी, निबंध तोतो नोनो में मनवा काम करल पाछे का के ख्याल का के खायला? बोथल भात, खोटल साग, मरचाई और सभे। तो एखन तुरते पढ़ ली, एकर आंसर हो जाए सभे। तो एखन रौर मने सेंटेंस के सुन हुआ तो के हम फिर से रिपीट नहीं करत ही। अगला प्रश्न है क्वेश्चन नंबर 20, कौन बेरा मनवा हर बैल मूठ छोड़ देवेला? अक्षय तृतीया, अक्षय द्वितीया, अक्षय पंचमी, नवरात्रि। तो हिया जे है अगला फिर से सेंटेंस है जे कि पेज नंबर 116 का तीसरा पैराग्राफ है। अक्षम अधम है, अधम अक्षय तृतीया कर मूठ छोड़ल बुनल धान कर गाछी रौदे दरमरा दिशेला। जे है तीसरा पैराग्राफ, यानी पेज नंबर 116 का तीसरा पैराग्राफ का पहला लाइन है। तो रौरे मन के एखन पढ़ के समझ में आ जाए, इकर आंसर का हो जाए? अक्षय तृतीया। अगला प्रश्न है, अक्षय तृतीया के बुनल गाछी का रंग दिशेला? लहलहाल, हरियर, का तरी दिशेला, दरमराल या शोभित। एखन तुरते यही लाइन में पढ़ ली कि अधम अक्षय तृतीया कर मूठ छोड़ल बुनल धान कर गाछी रौदे दरमारा दिशेला। का दिखेला? दरमारा दिशेला। तो ई तरीका का आंसर हो जाए ऑप्शन सी। अगला प्रश्न है, लेखक जेठ के का कई तोतो नोनो निबंध में संबोधित कई रहे? लूह जेठ, गरमाल जेठ, बंडा जेठ और रौदा जेठ। तो फिर से पढ़ा थी एक सेंटेंस जो कि थर्ड पैराग्राफ में देवल जाए है। निर्बिसरा दांत खिसरा तवला चिड़चिड़ुआ रौद हरिन कर कान सुखेला तले आवेला बंडा जेठ कड़कड़ुआ रौदे गतरे गनगनाएला। तो का आवेला? बंडा जेठ। तो आंसर इकर हो जाए बंडा जेठ। अगला प्रश्न है, के हर जेठ कर महीना में धैर्य धैर्य अंडा बोहेला? मुर्गी, किसान, चिमटी और चराई। तो इकर आंसर पढ़े ले या जाने ले फिर से एक सेंटेंस पढ़ थी जो कि वह तीसरा पैराग्राफ में देवल है। रौदे गतर गनगनाएला बदरी महियाएला चरई धुरे नहाएला और चिमटी धैर्य धैर्य आड़ा बोहेला। तो के आड़ा बोहत है? चिमटी आड़ा बोहत है। तो रोरो मन के एहो याद रखे के कि बदरी महियाएला चिरई धुरे का करत है? नहाएला। तो हो सके हिया नहीं पूछल जाए है कि चिरई का में नहाथे, लेकिन रौरो मन के याद रखे के। इसलिए हम सेंटेंस पढ़ पढ़ के रौरो मन के बतात ही, काहे कि हमके लागेला नागपुरी में जते भी कहानी निबंध मने दे है, सेकर में सबसे कॉम्प्लेक्स जे है वो यहे निबंध है तो नोनो। इकर से ज्यादा हार्ड जे है नागपुरी मंजर भाग में कोई भी निबंध या कहानी नहीं है। से लेके हम थोड़ा सा टाइम लेके ज्यादा क्वेश्चन हिया देवल भी जाए तो के बताती और थोड़ा धीरे धीरे बताती, सेंटेंस के पढ़ते हुए बताती, नहीं तो डायरेक्ट इकर आंसर बताए के भी हम पार हो ही सकत रही। चला, अब अगला जो प्रश्न है हिया क्वेश्चन नंबर 25 है। तो क्वेश्चन नंबर 25 के हिया देखे कर प्रयास करत ही का पूछे। तो क्वेश्चन नंबर 25 कहत है कि बरसाइत दिने अच्छा तो 24 भी छूटल है ने। तो नोनो निबंध में लेखक बरखा के कैसन बरसे कर बताएला? रदबदा, झमझमाल, कचरा कूट और ऊपरे देवल शोभे। तो फिर से हिया पढ़त ही हम अगला सेंटेंस, कहत है कि लौका मारेला कारा पाखन कर पाछे रदबदाए, झमझमाए, कचरा कूट, कुहरा कूट पानी बरसेला। तो रदबदाए, झमझमाए और कचरा कूट। तो देखा, रदबदाल, झमझमाल और कचरा कूट शोभे है। तो एकर आंसर का हो जाए? शोभे हो जाए। रोल के पास किताब होना बहुत जरूरी है। बिना किताब कर अगर पढ़वा तो थोड़ा सा तो दिक्कत होबे करी। बरसाइत दिने का हर नर नरायला? नदी, खेत, भुई और कोयल। तो फिर से पढ़त ही हिया का कहत है, उके देखे कर प्रयास करत थी। तो कहत है यही लाइन जे एखन हम पढ़ रही, रदबदाए, झमझमाए, कचरा कूट, कुहरा कूट पानी बरसेला, नदी नाला खंदलल खंगथल, भुई नर नरायला। तो भुई का करेला? नर नरायला। तो एकर आंसर जे हो जाए ऑप्शन सी हो जाए, यानी कि भुई हो जाए। अगला प्रश्न है, का चरई बरखा दिने सिकरी जोर उड़ेला आकाश में? घाटो चरई, मैना चरई या चील या कबूतर। तो चला, अगला लाइन के हिया हमनी पढ़त ही। तो कहत है, भुई से उड़त उफिया के चरई चिरगुन उड़ई उड़ई खायना, उड़ई उड़ई खायना। उकर बादे देवत है अच्छा हिया तो नहीं देवल है ई लाइन में घाटो चरई वाला जे है। ई जगह सेंटेंस में देखा थी, किताब में कहाँ देवल है? कहीं तो देवल हुई। क्वेश्चन नंबर का है के 26 है के नहीं। घाटो चराई कहीं पे देवल हुई, हम यहाँ ध्यान नहीं देवे पा रही थी कोई जगह। घाटो चराई खखरा पोकोरानी। अच्छा, रोमन किताब देख लेबै, एखन लेट हो जाई, कहीं ना कहीं सेंटेंस में हुई। इकर आंसर का हो जाए? घाटो चेराई। घाटो चेराई बरखा दिने सिकरी जोर उड़ेला आकाश में। ये लिखल हुई कहीं, हम एखन नजर में नहीं आवत है। कखनो कखनो होवेला ना कि नजर में नहीं आवेला, तो एखन ओहे चीज है, नजर में नहीं आवत है, लेकिन किताब में जरूर देवल है, रोरो मने है ना देख लेबा। फिर है चरई चिरगुन मन का के उड़ उड़ खाए ना, उफी की, बैग की, चिमटी के और ककड़ों के। तो देखा हिया लिखल है कि चराई देखा लिखल है भूई से उड़त उफिया के चराई चिरगुन उड़ उड़ का करे ना खाए ना। तो उफी के उड़ उड़ का करे ना खाए ना। अगला प्रश्न है कौन जीव के लेखक लतरा से निकल झूमर खेलक बताए हैं? बिछी के, सांप के, मछली के, खाखरा के। तो फिर से हम पढ़े थी खाखरा लतरा से निकल के झूमर खेले, रस भरल आंबा फद फद गिरेला, पोको रानी धरती माई कर सेंदूर टिक्का रंग चमकेला टहट रत रत लाल। तो खखरा लतरा से निकल के झूमर खेलेला ऐसा लिखल है, तो एकर आंसर जी हो जाए ऑप्शन डी, यानी कि खखरा हो जाए। तो नोनो निबंध में टहट रत रत राल लाल धरती माई कर सिंदूर टीका लखे का चमकेला, जोजो रानी, पोपो रानी, पोको रानी और बाखो रानी। तो इकर आंसर एखन इहे लाइन जे पढ़त रही सेकरे में अंत में रहे पोको रानी, तो इकर आंसर हो जाए पोको रानी। अब चला क्वेश्चन नंबर 30 के हमने यहाँ देखा थे कि का पूछल जाए है। आवरे पानी झाय झाय केवंद लासा खाए खाए हिलो हिलो करम डाई दे भौजी भुजा चाउर ऊपरे देवल गीत के निबंध तोतो नोनो कर अनुसार के मन गावे ना? बूढ़ा मन, किसान मन, जनाना मन और छुआ मन। तो यहाँ लिखल है पेज नंबर 116 का सबसे लास्ट लाइन, झमठाल फेकड़ झबराल लहसल डायरे गांवक छुआ मन किल किलाए गुल गांजर कैर गाय उठे ना। के मन गाय उठे ना? गांवक छुआ मन। और फिर वही गाय ना आवरे पानी झाय झाय केवंद लासा खाए खाए। तो यहाँ आंसर जो हो जाए का हो जाए ऑप्शन डी, यानी कि छुआ मन। अब चला आधा हमने देख ले ही और आधा जो है बाकी के हमने हिया और देखे कर प्रयास करत ही। थोड़ा टाइम तो हिया लागत है रौरे मन के, अब तनी धैर्य पूर्वक तो देख के हुई। एखन आधा घंटा हो गलक, 22 मिनट का आसपास हो गलक है, उम्मीद करेला और 20-22 मिनट लागी और उकर बादे ई खत्म हो जाए। टाइम तो लागत है, लेकिन एक चीज एहो है कि निबंध जो है रौरे मन के पूरा याद हो जाए और क्वेश्चन भी याद हो जाए, तो तनी सुन धैर्य पूर्वक देखा सब चीज रौरे मन के याद करे कर हम प्रयास करवा थी। तो उन्होंने निबंध में कौन कर अनुसार छिटौरी कनियारी छोड़ी रंग के हर लहस झुमड़ और नाइच उटेला, बन पहाड़ ए और बी दुयो कोनो नहीं। तो हिया जो है पढ़त ही हम एगो सेंटेंस जे कि पेज नंबर 117 में है। कहते बीड़ा गोड़ा बुनाएला छिटाएला किसान सोचेला अब पानी नहीं छोड़ी, साखिन कांदा पेचकी कर पतई बतासे झुम झिम धीरजा देला, बन पहाड़ बरखा बूंद पाए छटकट छिटौरी कनियारी छोड़ी रंग लहस झुम नाइच उठेला। तो हिया का पूछे तो दोनों निबंध कर अनुसार छिटौरी कनियारी छोड़ी रंग के हर लहस झुमड़ और नाइच उठेला। तो बन और पहाड़ दुयो लिखल है ना, बन पहाड़ बरखा बूंद पाए छटकत छिटौरी कनियारी छोड़ी रंग लहिस झुम नाइच उठेला। तो से लिखा थी इकर आंसर के जाने ले खाली रटेक नहीं हुई, रौरे के किताब रखे के हुई और किताब का लाइन के पढ़े के हुई, नहीं तो बुझावे नहीं करी कि इकर आंसर ई है के कि नहीं के। से लिखा थी तनी सुन कॉम्प्लेक्स है, से लेकर में टाइम ज्यादा लगा थे। बरखा पानी आते रही नी छोड़ी कही के हर धीरज देवेला किसान मन के, शाखिन पतई कांदा पतई पेचकी पतई और ऊपरे देवल शोभे। एखन जे सेंटेंस पढ़ रही से के रौरे मने तनी ध्यान से सुनबा तो इकर आंसर रौरे मने जानबा। तो कहा थे साखिन कांदा पेचकी पतई बतासी झुइम झुइम और पानी। अच्छा अब एक लाइन छूट गलक, एक सेंटेंस छूट गलक। बीड़ा गोड़ा बुनाएला छिटाएला किसान सोचेला अब पानी नहीं छोड़ी। तो किसान का सोचे थे कि पानी नहीं छोड़ी, लेकिन साखिन कांदा पेचकी कर पतई बतासी झुइम झुइम धीरजा देला बन पहाड़ बरखा बूंद पाए छटकत छिटोरी कनियारी छोड़ी रंग लही। तो देखा अब पानी नहीं छोड़ी, साखिन कांदा पेचकी कर पतई बतासे झुम झुम का करेला धीरजा देवेला के बीड़ा गोड़ा बुनाएला छिटाल किसान सोचेला। तो किसान सोचत थे और साखिन कांदा पेचकी पतई ई सब बतासे झुम झुम के धीरज देवत है कि अब पानी नहीं छोड़ी। तो ई तरी इकर आंसर में सब हो जाए, साकिन पतई भी हो जाए, कांदा पतई भी हो जाए, पेचकी पतई भी हो जाए। तो ऑप्शन इकर डी आंसर हो जाए, क्योंकि तीनों का तीनों इकर में आवेला। अब अगला प्रश्न है से कि हमनी देखत ही का पूछल जाए क्वेश्चन नंबर 33 में के हर लेटे पेटे सटकल सुखल भूखल पेट नगड़ाही खेत तत नव करेला। बनिहार मन, खेत मालिक मन, कर्मजोगी और मजदूर। तो आगे हम हिया पढ़त हे कि का हुआ थे। बोला थे, सावन कर फिसिर बरखा में बनिहारनी बीड़ा उखराएला खेते, बनिहारनी बीड़ा उखराए खेते लानेला। बेचारा कर्मजोगी लेटे पेटे सटकल सुखल भूखल पेट नगड़ाही खेत तत न करत है। तो नागड़ा जे माटी होवेला ना, से खेत में जे कर्मजोगी है, लेटे पेटे सटकल सुखल भूखल पेट में उ का करत है? काम करत है। तो केकर बारे में दे है? तो हिया किसान, मजदूर, छुआ मन। तो हिया जे दे है कर्म, अच्छा सॉरी, उल्टा पढ़ दली, बनिहारनी, खेत मालिक, कर्मजोगी और मजदूर। तो हिया जे है स्पष्ट पता चलत है केकर बारे में कही है, कर्म जोगी के बारे में कही है। अगला प्रश्न है, बरखा बेरा बीड़ा उखराए के मन खेत में लाने न। तो फिर से ई लाइन जे पढ़ रही से के पढ़ दो थी, सावन कर फिसी फिसिर बरखा में बनिहारनी बीड़ा उखराए खेत लाना थे। तो के लाना थे? बनिहारनी। तो ऑप्शन इकर का हो जाए? सी हो जाए। अगला प्रश्न है, नगड़ाही खेत दैया बाछा हार रे जोते लागत लटपट जवान। ऊपरी देवल कविता पंक्ति में जवान शब्द केकर लागिन प्रयोग होय है? बनिहारनी मन ले, छुआ मन ले, किसान मन ले और गाय गरु ले। तो ई तरी ई जे 35वां सवाल है से के ऊपरे तनी सुन कर थी और पूछल जाए है कि हिया जे है जवान शब्द जे आ है, यानी कि नगड़ाही खेत दैया बाछा हर रे जोतल लागत लटपट जवान। तो ई जे जवान शब्द आहे से केकर ले आहे, से के पूछल जा है। तो जवान शब्द, अच्छा, हिया जे है स्पष्ट यहाँ पे लिखल नहीं देवल है, लेकिन हमनी कहानी निबंध पढ़ीला तो पता चल जाएला कि जवान शब्द के कर ले आवे? किसान ले, क्योंकि किसान कर बारे में ही यहाँ कर्म दयाल जी बताए कर प्रयास करे हैं। तो एकर आंसर हो जाए किसान मन ले। गोंदली गोड़ा पाकल मन की कहाँ मिशल जाएला? काड़ी में, खेत में, हाड़ी में और डांडी में। तो देखा, अगला ई जे गीत है ओकर बादे लिखल रहे, मतलब हम कह सकीले तो दूसरा पैराग्राफ, दूगो तो गीते लिखल है पेज नंबर 117 में, ओकर बादे फर्स्ट पैराग्राफ और सेकंड पैराग्राफ होला। तो ई जे देवल है, सेकंड पैराग्राफ में देवल है, गोंदली गोड़ा पाकल मिशाल काड़ी में कुटाल नावा खानी खाए आदि मंत्र ततो नवा कर कुर्थी बिधथे बुनथे बुनते उरीद बराई बराई तले जटंगी भी गुड़री लुगा होई केलक। तो हिया काड़ी यानी कि ढेकी जे होवेला, गांव घर में हम बताए रही, हुआ जे होवेला ओकर जे गाढ़ा होवेला से के हमनी काड़ी कहेला। तो हुए ई जे है अथी के मिशल जात है। तो इकर आंसर हो जाए काड़ी। धान गोड़ा कर पाछे किसान अपन खेत में का के बुनेला? तो धान और गोड़ा कर बादे अपन खेत में किसान का बुना थे? उरीद, बराई, जटंगी और सबे। तो एखन जे सेंटेंस पढ़ली सेकर में रौरे मने सुन होबा कि मंतर तोतो नोनो कई कुर्थी बिधते बुना बुनते उरीद बराई तले जटंगी भी गुड़री लगाए होए गेलक। तो हिया सब कर बारे में दे है, उरीद कर बारे में, बराई कर बारे में और जटंगी। तो आंसर जे हो जाए रौरे कर का हो जाए? सौभे हो जाए। अब चला अगला प्रश्न के देखा थी। धीरे धीरे हिया तक रौरे मने बनल होबा तो तनी धैर्य तो देखा हा, काहे कि इतना दूर तक बनल रहना कोई आम बात ना। यहाँ की डांड में चरका कांसी फूलल कर रंग, चरका कांसी फूलल का रंग दिशेला? बरखा कर दरही डाड़ी पाकल लखे, चरका बदरी लखे, दूध बरन चरका लखे, देवल शोभे। तो चला आगे पढ़त ही, कहत है कि ऐसे गुड़री लुकाए होए गेलक। ओकर बादे कहत है, निकाते खेत और डांडे कांसी फूल फूल गेलक, फह फह चरका मानू बरखा कर दरही पाकल तरी। तो बरखा कर के कर तरी? दरही पाकल तरी हिया कहते हैं। तो आंसर जो है हो जाए ऑप्शन ए हो जाए। अगला प्रश्न है, केरकेटा डीह पासी मकरा कर जाल सोज समथर दैख का लखे पानी बरसेला बुझाएला? करम लखे, दसई लखे, जितिया लखे और ऊपरे देवल शोभे लखे। तो ई जो है प्रश्न 39 है और 39 कर जे आंसर है के जाने से पहले फिर से एक सेंटेंस के हम यहाँ का करत ही, पढ़त ही, ठीक ना? तो हिया जो है बरखा कर दरही है, प्रश्न के सोच समतर देख के का लखे पानी बरसे बुझाएला, वह वाला है के ने थोड़ा खोजे में हिया है ना टाइम लागेला कि कखनो है ना स्पष्ट कखनो कखनो किताब में नहीं मिलेला, इतना तनी कॉम्प्लेक्स होइए जाइला। हिया कहते कि केरकेटा डी पासे मकरा कर जाल सोच समतर देख का लखे पानी बरसेक बुझाएला। के हाँ, अगला लाइन ही है कि हम थोड़ा सा देखे अथी करला। केरकेटा डी पासे कानते मकरा कर जाल सोझ समतर देख बुझाला, अब लेखा पानी बरसी करम जितिया और दसई कर। तो यहाँ लिखल है कर्मा, दसई और जितिया, यानी कि 100वें एकर का हो जाए? आंसर हो जाए, यानी कि 39 कर आंसर हो जाए रौरे कर डी। अब चला अगला प्रश्न के देखा थी। अगला प्रश्न के 40 नंबर, तोतो नोनो निबंध कर अनुसार मांदर कर तान सुइन करम दिने का नाइच उठेला? किसान, जनाना, अंगना और धान। तो हिया लिखल है, मांदर कर धातिंग तंग अंदूर कर उठेला, अंगना नाइच उठेला करम दिन। तो के उठेला? अंगना नाइच उठेला। करम पाछे मैना अपन बेटा ले का करे ना सह, सॉरी, मायमन अपन बेटा ले का करे ना? सहराहा, खरजितिया, दसई और कर्मा। तो हिया लिखल भी है कि तले माए बेटा ले खरजितिया करेला। तो का करेला? खरजितिया। अगला है, तोतो नोनो कर अनुसार कौन नक्षत्र में लोहा, तांबा, सोना, चांदी बरसेला? बाघ नक्षत्र, घोड़ा नक्षत्र, हथिया नक्षत्र और 12 नक्षत्र। तो चला हिया पढ़त ही देखत ही कि एकर आंसर दे है कि नहीं। जितिया कर माड़ पी चढ़ेला हथिया, हथिया रंग जबर नक्षत्र चाइरो चरण लोहा, तांबा, चांदी, सोना बरसेला, खेत धनक लहिस लहिस झुइम उठेला। तो हिया हथिया नक्षत्र कर बारे में देवल है। अगला प्रश्न है कि प्रश्न नंबर 43, दसई कर ढोल सुइन का फूट के छहरेला? सांप, बेंग, बाइल और बेल। तो हिया कहा थे, दसई कर ढोल सुइन फूट के बाइल छहरेला, दसई में देवी कर आराधना तले आवेला इन भुलाएला निंद। तो हिया का होते? एकर आंसर जो हो जाई, उकर हो जाई बाइल। दसई पाछे नींद भुलाए के लागिन का आवेला? एखन तुरते रौरे मन के बताले कि का आवेला, इंद और भुलाएला नींद। पानी पुरालक देवता कही इंद्र में केकर पूजा करल जाएला? विष्णु कर, ब्रह्मा कर, इंद्र कर और अग्नि कर। तो इकर केकर हो जाए आंसर? इंद्र कर हो जाए। लिखल है, पानी पुरालक देवता सिले पगड़ी धराएला छतर इंद्र के। तो इंद्र कर हिया का हुआ थे? पूजा हुआ थे। अगला प्रश्न है 40 कितना नंबर? 6 नंबर। तो नोना निबंध अनुसार कौन बेरा कर लिपायला, छबायला, पोतायला गांव कर दिया बाती से सही जायला? दसई बेरा, नवा साल कर, सोहराई बेरा और जितिया बेरा। तो हिया का हो जाए कर? सोहराई बेरा। तब आलक सोहराई घर दूरा लिपायला, छबाए, पोताए और परपन हुएला। तो कखन हुएला सोहराई? यानी कि दिवाली बेरा। चला अब जे है 46 कर बादे अब 14 का प्रश्न बचल है। जल्दी जल्दी के देखिला और कर बादे रौरे मन कर ई जे बहुत लंबा चौड़ा वीडियो रहे, ई वीडियो है से खत्म हो जाए। कहते, गाय गरु भैंस मन के नहवाए धोआए, तेल माइक, माला टीका, दाना खियाल मन जायला, ई कौन परब के बताएला? सोहराई, जितिया, दसई और करम। ठीक है, तो ऐसे भी हमने जानी ला ई कौन हो जाई? सोहराई हो जाई। तो ई तरी इकर आंसर जो हो जाए सोहराई। इके पढ़े कर भी बहुत ज्यादा जरूरी नहीं है कि मंत्र कर सृजनकर्ता की तत्नमा करत है? किसान, मवेशी, चरई और बूढ़ा मन। तो हिया जो है इकर जे आंसर हो जाए, उ के हो जाए? आंसर ए हो जाए। के मांतर कर सृजनकर्ता के तत्नमा करत है? तो के करत है? तो किसाने करत हुई। यहाँ लिखल है, कहत है कि माला उला पिंधाई, दाना खियाए के मंत्र कर सृजन करता के तत् नमः करत है। तो की करत हुई? किसाने करत हुई। पूरा सेंटेंस पढ़वा तो पता चल जाई। 49 कहते, तो नोनो निबंध में किहर पियर पाकल धानक बाइल दैख महक उठेला? सरसों कर फूल, कांसी फूल, जटांगी फूल और गुलाब कर फूल। तो चला इके सेंटेंस में ही हमने देखिला और देखे कर प्रयास करीले, इकर आंसर में का देवल है। देखा, लिखल है पेज नंबर 118 में, देव उठलक जवान होलक जाड़ कनकनी में मन खनखन होलक, पियर पाकल लोरत धानक बाइल देख जटंगी कर फूल महक उठलक। तो जटंगी कर फूल जे है वो महक उठेला। तो एकर आंसर हो जाए ऑप्शन सी। क्वेश्चन नंबर 50 है, बढ़िया फसल देख किसान कर मधुर हंसी कर संगे की हर खनर खनर हंस उठेला? सनई फर, राहर फर, ए और बी दुयो, कोनो नहीं। तो अगला लाइन ही लिखे ले, किसान कर मधुर हंसी में सनई राहिर कर पाकल सुखल फर खुल खुलाए खनर खनर हाइस उठलक, काटल धान खरियाने गंजालक, घाघर भिरभिराय के उड़े लागलक। तो ए और बी, यानी कि सनई फर और राहिर फर दोनों हंसी इकर करे संग का करे ना? मधुर हंसी संग सुखल खुलखुलाए ना। गुडरी, बेचवा, टेवा, तितिर, बारहमसिया, मैना, बैकला, पकड़ी मनक गीत सुन किसान संगे और के नाचत हासा है? बुदनू मछली, पोठी मछली, डुडलू और देवल सभे। तो कहत है आगे कि हियाँ कहत है। पढ़त ही से के किसान हांस उठलक। नदी कर निरंग पानी में बुदनू मछरी कर संगे पोठी और डुंडलू भी बदकत है। तो यहाँ सब है, बुदनू मछली भी, पोठी मछली भी, डुंडलू भी और देवल सब है। तो किताब में इसी तरह से रउरे मन के टिक करके राखे के, जखन भी इस तरह से प्रश्न आवी, जरूर में किताब पढ़वा और ये जो फैक्ट है देखना, देखे मिल जाना चाहिए। माइंड मैप में भी हम प्रयास करी कि एकर ज़्यादा से ज़्यादा फैक्ट जो है वो आ जाए, लेकिन इनके निबंधे ऐसा है कि एकर में है ना, मतलब हर लाइने से फैक्ट और सवाल बना थे, तो का कर सकली? अब माइंड मैप में तो टोटल 100% की कॉपी पेस्ट नहीं कर सकीला। फिर भी हम प्रयास करी कि बहुत सारा जो फैक्ट है से उकर में आ जाए और कहा निबंध जो है रउरे मन के समझ में आ जाए, ताकि जो है उकर से रिविजन हो जाए। किकर राइत अब कनकनी भरल कुआं में बीतेला, साधक कर, साधु कर, बूढ़ा कर और केहू नहीं। तो हिया लिखा के अब साधक कर राइत कनकनी में कुआं बीतत है, पसंगी कुहरत है, सनसन हवा बहत है, सियार कर हुए हुए कर संगे खीखी कर खीखी और टेटे टोए भी टेटे टोए टेटे टो होए सुनाएला। तो चला, इकर में साधक आंसर दे है, तो आंसर का हो जाए साधक। तो दोनों निबंध में लेखक के कर कचर कचर कोचोर कचर कर बड़ा भनभनाए लागेला? भालू, कोयल, पेचा और मुर्गी। तो यहाँ लिखल है, राइते पेचा कर कचर कचर कोचर कचर कच भय भय भयायन लागेला। तो यहाँ की कर देवत है? पेचा कर। लेखक कर्म दयाल की तोतो नोनो निबंध में कर्मजोगी कर गोड़ कैसन लागेला? कड़कड़ाल, फाटल, दरकुचाल और सभे। तो ई का होएला? देखा, यहाँ लिखल है, कखनो कड़राल, फाटल, दरकुचाल गोड़ के धुंगियात कुहरत पसंगी में सेकेला। तो पसंगी मतलब आइक जहाँ तहाँ वो सेकत है। तो कड़राल है, फाटल है, दरकुचाल है, तो सब है। कड़राल भी है, फाटल भी है और दरकुचाल है। तो इकर आंसर हो जाए क्या? सभी, ऑप्शन डी इकर आंसर हो जाए। चला, और पांच गो बाचल है, जल्दी जल्दी देखा थी। तो नोनो निबंध में लेखक कर अनुसार निष्काम कटनी मिशनी कर साथे का रोपेला? सालन, तियन, गहूम, बूट, खेसरा और चना, देवल शोभे। तो लिखत है, मुदा निष्काम के फुर्सत कहाँ, कटनी मिसानी कर साथे रोपत ही बारी झारी में सालन तियन, खेत बुनते गहूम, बूट, खेसरा और बुटरा। मतलब साल बीत जाएला, लेकिन फिर भी किसान के कोई आराम न खे। उ धान उन मीस के फिर से का करत है? सालन तियन, तियन सालन रोपत है, गहूम रोपत है, बूट लेखत है, खुसरा चना मन रोपत है। तो आंसर हो जाए देवल शोभे। लेखक कर अनुसार तोतो नोनो निबंध में निष्काम जोगी कय मास अपन खेत जोतेला तोतो नोनो करेला? 2 मास, 6 मास, 12 मास, 3 मास। तो ये का हो जाए? 12 मास। कर्म जोगी कर गतर का सोचेला? लिखल भी है यहाँ, ऐसे नहीं हम कहती, भरल भादो सुखल जेठ 12 मास निष्काम जोगी जोतत है तोतो नोनो अपन खेत में। तो 12 मास ही हुई है ना। कर्म जोगी कर गतर का सोचेला? सोचे सटकल गतर भूखल आए भूखल आँख ढुकल तरी हो जाएला। तो चला, एकर चार ऑप्शन पढ़ ले, फिर एकर आंसर रउरे के बताओ। सर्वजन दुखाए आपन सुखाए, दुखाए सर्वजन दुखाए जीव, सर्वजन हिताय सर्वजन सुखाए, सर्वजन सुखाए सर्वजन मुखाए। तो हिया लिखल है, कहत है कि थुल थुल जेकर उपजाल अन्न खाए इंसान चर्बियाएला। मतलब जेकर अन्न के खाए के आदमी थुलथुलाए जाए ना, चर्बियाए जाए ना, मोटाए ना बनेला और अपन भूखल सटकल गतर आंख ढुकल, मुदा इकर शरीर सर्वजन हिताय सर्वजन सुखाए है। लेकिन फिर भी किसान जो है सर्वजन हिताय और सर्वजन सुखाए कर काम करत है, यानी कि सबकर हित हो, सब सुखी हो। हमार आँख भले ढुकल रहे, लेकिन हमार उपजाल अन्न के खाए के दूसरा आदमी चर्बिया जाए। चढ़त अगला है, कौन बेरा आबा मजरेला, महुआ खोइच उठेला, फूल पतई धमक उठेला? पूस, माघ, फागुन और अषाढ़। तो लिखत है, चढ़त फागुन आंबा मजरेला, महुआ कर खोचे गिरजेला गिरजेला, बन पहाड़ बसंत के बयार में धरायला उठेला, फूल पतई धमक उठेला। तो ई तरी हिया जे हो जाए, का हो जाए? फागुन महीना हो जाए। चला, और दूगो प्रश्न है। निबंध तो नोनो कर अनुसार की हर संबद कर राख माइक महादेव कर तांडव नाग रंग रंग गुलाल अबीर से सरोबार होएला? महात्मा, बूढ़ा, किसान और गवैया। तो लिखल है, महात्मा कर खेत बाइल लोर उठेला, तो सम्मत कर राख माइक महादेव कर तांडव नाच रंग रंग अबीर और गुलाल सरोबार हो उठेला। तो हिया जो है आंसर महात्मा होएला, क्या कि आंसर हिया देवल है महात्मा। महात्मा कर खेत बाइल लोर उठेला और वही पूछल जाए तो उन्होंने कर अनुसार हर संबत कर राख माइक महादेव कर तांडव नाग रंग रंग गुलाल अबीर से सरोबार होएला। तो वही लिखल है, महात्मा कर खेत बाइल लोर उठेला, तो संबत कर राख माइक महादेव कर तांडव नाच रंग। रंग अबीर और गुलाल से सरोबार गाय उठेला। के? तो महात्मा। तोतो नोनो निबंध में लेखक के तत नमः करेला? महात्मा के, गगरी के, मजदूर के खो नहीं। तो हिया कहते, ऐसन महात्मा के हमर अजगुत तत नमः है। तो के करत है? महात्मा के। तो हिया जे है हमने 60 प्रश्न देख ली और प्रश्न के डिटेल वाइज समझे कर प्रयास भी कर ली। आंसर के सीधे सीधे सोरठा नहीं बता ली, रोरो मन के डिटेल वाइज जे कहानी में देवल है लाइन सिके भी पढ़ के बता ली, ताकि ये जे कहानी निबंध से भी रौरे मन के याद हो जाए और जे प्रश्न कर आंसर है से भी रौरे मन के याद हो जाए। वीडियो में अगर एखन तक हा, एखन 40 मिनट करी वीडियो बन जाए, तो रौरे मने जे हम बताते से के समझत हुआ होबा और हमर जे बताए का टेक्निक है रोल मन के थोड़ा सा मतलब उके समझ में आवत हुए। अब हमनी मने जो है बहुत सारा पीडीएफ जो है, जैसे बीच में भी हमने बता रही कि बहुत सारा पीडीएफ होएला, माइंड मैप होएला या फ्री कंटेंट भी होएला, तो उके जो है हमने टेलीग्राम में नहीं देवे सकत रही या थोड़ा देवे में असुविधा होवत रहे। तो अब हमने लाइन ही झारखंड कोचिंग क्लासेस कर अपन ऐप, रौरे मन कर ऐप है कर उके जरूर डाउनलोड करा और उकर में एखन जैसे कि बीच में भी बता ली, एखन वो टेम्पलेट बेस में है, यानी कि उकर में एखन एक्सपेरिमेंट के तौर पे देखल जाता है कि का का हुआ डालल जाए, कैसे है, क्योंकि एक तरह से कह सकीला हम उकर ले नया है, तो कैसे कैसे वीडियो डालना है, का डालना है, एखन हम तनी से देखा थी, समझा थी सारा चीज के। उकर बादे धीरे धीरे जे है उ अपन मूल स्वरूप में आ जाए। उकर बादे रौरे मन के अगर कोई पेड कोर्स लेना है, यानी कि कोई पीडीएफ लेना है, जैसे माइंड मैप ही है, रौरे मन के पीछे ना वीडियो में भी बता रही कि माइंड मैप जे सॉफ्टवेयर बनाल जाएला, उस सॉफ्टवेयर के चलाए ले हमनी के पैसा देवे के पड़ेला, यानी कि पेड सॉफ्टवेयर है के और पेड सॉफ्टवेयर है के मेहनत भी काफ़ी ज़्यादा लागेला। तो थोड़ा बहुत तो निवेश रौरे मने उकर में कर ही सकेला। अब पढ़ाई करत ही तो तनी मनी किताब कॉपी में तो खर्चा करके पड़ी। तो उकर में बहुत कम चार्ज में रौरे मन के माइंड मैप मिल जाई। क्वेश्चन जे है अगर हम फ्री में हिया कही तो फ्री में ही हुआ देवल जाए। तो जे चीज़ फ्री में कहल जाए से सारा चीज़ हुआ भी फ्री में ही मिली और जे चीज़ पेड है से के तनी मनी रौरे मन के पेड तो करके पड़ी। तो उम्मीद करीला ऐप के जरूर रौरे मने डाउनलोड करबा और उकर में धीरे धीरे जे परिवर्तन हुआ थे से के देखते रहा और उकर में कुछ ना कुछ रौरे मन के दूसरा ऐप से जे रौरे मने एखन तक पढ़त होबा उकर से डिफरेंस देखे ले मिली। उस समय के साथ रौरे मन के पता चली, एखन तुरंत में वो डिफरेंस रौरे मन के पता नहीं चले। तो रौरे मने ऐप जरूर डाउनलोड करा और देखते रहा उकर में का का आवत है और उकर अनुसार जैसे टेलीग्राम में भी जुड़ जावा, उकर में हम कूपन वगैरह देव, तो जे फर्स्ट 50 डाउनलोडर होवे से के कुछ ऑफर देवल जाए और बहुत ही कम चार्ज में माइंड मैप वगैरह हमनी के देवे का प्रयास करब, चाहे वो नागपुरी कर हो, चाहे वो झारखंड कर हो। और भी बहुत सारा हमनी जगह क्लास नोट्स है जेके हम पहले नहीं देवे पारत रही, से सारा चीज जे है रौरे मन के अब मोबाइल में मिल जाए और बहुत ही ऑर्गेनाइज तरीके से मिली। देखबा रौरे मन के थोड़ा सा है ना, अगर ऐप में थोड़ा दिन हमके टाइम देवा, धीरे धीरे पता चले कि बहुत ही लिमिटेड चीज है, लेकिन हमने कभी कभी उनके का कर दी है, इतना अनऑर्गेनाइज करी कि पढ़ना मुश्किल हो जाला। हर बार नोटिफिकेशन आवेला और हर बार हमनी नया कोर्स खरीदीला। तो इस कर में का होएला कि जे चीज हमने पहले पढ़ी दोबारा हमनी के वही चीज पढ़े के होता है। यानी कि इतिहास अगर हम यार और मने देखतो होबा, एखन उत्पाद सिपाही है, झारखंड पुलिस है और उकर बादे आपका क्षेत्रीय कार्यकर्ता है, तीनों का सिलेबस नागपुरी में देखल जाए तो एकदम who बहु सेम टू सेम है, लेकिन तीनों ने अलग बैच चलावल जाए। तो ऐसा काले जब एके सब्जेक्ट हमके दूसरा दूसरा एग्जाम में पढ़े के, तो एक बार कोई सब्जेक्ट पढ़ लेवा और उकर बादे जब भी उस सब्जेक्ट कोई एग्जाम में आवी तो हमेशा उसी चीज से तैयार होके के जावा। ओकर लिए नया कोर्स खरीदना क्या जरूरी है? कभी कभी होएला ना, हम पॉलिटी पढ़ ली, हमके पॉलिटी नहीं पढ़ना है, केवल मैथ पढ़ना है, तो खाली मैथ पढ़ा। केवल मैथ नहीं पढ़ना है, हमके केवल इतिहास पढ़ना है, तो केवल इतिहास पढ़ा। केवल साइंस पढ़ना है, केवल साइंस पढ़ा। तो जे चीज रौरे कर आवश्यकता है से चीज रौरे मन की मिलना चाहिए। ऐसा नहीं है कि एक चीज पढ़ना है तो सब चीज के लेना हुई। अगर इतिहास पढ़ना है तो सारा मैथ, रीजनिंग सब भी पढ़ना पड़ी या रीजनिंग हमके पढ़ना है तो बाकी सब्जेक्ट भी हमके पढ़ के पड़ी, तभी हमके रीजनिंग मिली। ऐसा नहीं हुई। जे रौरे मन कर आवश्यकता, खाली नोट्स पढ़ना है तो नोट्स पढ़ सकला, खाली माइंड मैप पढ़ना है खाली माइंड मैप पढ़ सकला, खाली वीडियो देखना है तो खाली वीडियो भी रौरे मने दे सकला। मतलब सुविधा कर अनुसार जो है रौरे मन की ऐप में हम सारा कंटेंट जो है देवे कर प्रयास करब। तो डाउनलोड कर लेबा और धीरे धीरे एखन कोई भी कोर्स के परचेज नहीं करबा, एक दो दिन के देखते रहा। ओकर बादे जो है हम जब बताब कि हाँ, अब रौरे मन एकर में परचेज कर सकला, तब रौरे मन कोई कोर्स के परचेज करबा। मिल नेक्स्ट वीडियो, तब तक के लिए जय हिंद। सबसे बड़ा वाला तो हम खत्म कर दिली, इकर चलते थोड़ा सा अटक जाए रही। ओकर बादे अब जे है छोटा छोटा निबंध बाचल है, से के तुरते हम खत्म कर देबो। तीन चार गो एखन बाचल है, शायद चार गो बाचल है ना, रामरेखा धाम, अंजन धाम, माँ भैगना और राजा का चुनाव। छोटा छोटा है, हम उनके बहुत जल्दी जो है उनके कंप्लीट करे कर प्रयास करब। चला, जय हिंद, मिले नेक्स्ट वीडियो में।